जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला मोर यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आप मन के ना बहुत दिन से कमेंट आत रहिस हे, मतलब कि जब से आप मन हमर लव स्टोरी ला देखे रहे हो, है ना, सही बोलत हँव ना जी? त संगवारी मन के बहुत दिन से कमेंट आवत रहिस हे। हाँ, कि यही सब कमेंट आत रहिस कि दीदी कहाँ रहिथो, अउ भैया, मतलब जीजू, भैया जीजू जो भी हो, आप मन ह बोलथो, है ना, तो आप मन दोनों झन एक साथ पढ़ाई करे हो का, आप मन के एज कितना हे का, ऐसे कर करके ना आप मन के बहुत सारा कमेंट आत रहिस हे। अउ सबो संगवारी मन अइसने ढंग से पूछत रहिस हवय, है ना जी? तो सबो संगवारी मन के हमन कमेंट ला एमा लिख डले हन, है ना? पर नाम ला ना काकरो नहीं लिखे हन, काबर कि सबके अइसने टाइप से क्वेश्चन रहिस हे, तेकर कारण सिर्फ क्वेश्चन मन हमन एमा लिख डले हन, ओकर बाद आप मन के हमन ह रिप्लाई करबो अइसे करके, है ना जी? एमा सबो झन के क्वेश्चन एक एक जैसे रहिस हे। हाँ। तो फिर ओकर कारण नाम नहीं लिखे हन हमन, हाँ? नाम नहीं लिखे हन ना। तो संगवारी हो, देरी हमन नहीं करथन, अउ आप मन के सवाल के जवाब हमन ह देथन। चालू करथन। है ना? तो फिर चलो फिर, हाँ संगवारी हो, अउ आप मन ह हमर वीडियो मा बिना स्किप करे आप मन ह बने रहू, तभे आप मन जो जो आप मन ह क्वेश्चन करे हो ना, ओकर जवाब आप मन ला मिल पाही। काबर कि स्किप करहू त एक ठो क्वेश्चन छूट जही, फिर से आप मन ला फिर से क्वेश्चन करहू, त हमन ला फिर से एक ठो सीरीज बनावे ला लग जही। तेकर कारण आप मन वीडियो ला पूरा देखू अउ आप मन जो क्वेश्चन करे हो ओकर भी आंसर मिल पाही। काबर कि अइसे भी कमेंट हो जाथे ना कि दीदी ते मोर कमेंट के आंसर नहीं दे हस, अइसे करके बोल देथे, पर वो कमेंट के आंसर देवाए रथे, आप मन ला पता नहीं चल पाए, काबर कि ओमा रिप्लाई दे दे रथन अउ आप मन ओला सुन नहीं पाओ। सही बोले ना जी? ऐसे भी ना सब वीडियो में अगर ना एकदम ध्यान से देखो ना, तो ये सब ना, ये जितना भी ये क्वेश्चन आए ना, वो नहीं आतिस। आतिस भी नहीं। लेकिन नया नया सब्सक्राइबर मन ह जुड़त रहिथे, हाँ। तो क्वेश्चन मतलब आवत रथे। कॉमन सी बात है, काबर कि नवा सब्सक्राइबर आथे तो वह वीडियो देखथे, हाँ, हाँ, नहीं देखे रहा जो शुरू से देखत रहिथे ओला तो पता रहिथे, लेकिन नया सब्सक्राइबर जुड़थे तेन ह नहीं पता रहा, नहीं पता रहे, तो ओमन ह पूछ लेथे सवाल। तो ओकरे मन के लिए हरे अभी क्वेश्चन आंसर सीरीज। हाँ, तो चलो फिर अब स्टार्ट करथन। तो पहला क्वेश्चन हरे, दीदी, आप और जीजा कितने साल के हो? कितना साल के हस रे? त मैं बता देत हूँ, मोर जो जन्म है ना, वो 3 जुलाई 1998 के हरे। त आप मन काउंसलिंग कर लो, मैं कतना साल के हूँ, मतलब कि मोर 23 साल, मतलब कि 24वां रनिंग हरे अउ 23 साल मोला कंप्लीट हो चुके हे। अब आप मन के जीजू अउ भैया के ला, ओला आप ही मन पूछ ला ओकर से। मोर जन्म साल हरे 4 अगस्त 1997। तो मैं हो गया हूँ ओकर हिसाब से 24 साल रनिंग है, 25वां मतलब, नहीं, 24 कंप्लीट है, 25वां रनिंग है। हाँ, तो ये होइस हमर मन के दोनों झन के जन्म के, हमन दोनों झन मात्र साल के, हाँ। मात्र मोर से एहा 11 महीना के बाद छोटे हे। हमन के जो छोटाई है ना, मतलब कि हाइट तो डिफरेंस बहुत ज्यादा है, अइसे लगथे। आप मन बताओ कमेंट करके, कैसे दोनों झन के हाइट है तेला। मोर आधा ही आथे। आधा नहीं आओ, हाँ ना, झूठू बोलथस। तो फिर ये हरिस हमन मन के दोनों झन के एज कि हमन दोनों झन कतना कतना साल के हन अउ कतना के छोटे बड़े हन, है ना? तो ये वाले क्वेश्चन के जवाब आप मन ला मिल गे होही, है ना? उम्मीद करत हूँ। पता चल गे होही। अब है तो सेकंड क्वेश्चन। आप मन के गांव एक ही गांव हरे का दीदी? तो हमर मन के जो गांव हरे, वो दोनों हा एक ही गांव हरे हर एक ला, पर हमर मन के जो पापा रहिस ना, ओमन हा दोनों झन अलग-अलग गांव के हरे, है ना जी? नहीं, नहीं। हाँ। हमर मन के, मतलब हमर मन के जो पापा रहिस ना, त हमर छोटे-छोटे रहे हन, त हमर पापा मम्मी, मतलब पापा मम्मी मन ह यहाँ कमा खाए बर आए हे, हाँ। वैसने एकरो यहाँ आए हे। त हमर मन के गांव ह अलग-अलग गांव हरे। तो एकर गांव ला ये बताही, मोर गांव ला मैं बताहूँ। चल बता अपन गांव ला। तो मोर गांव हरे बोड़े गांव हरे, मतलब कि मोर पुराना गांव, जेकर जिला ह पड़थे दुर्ग जिला हरे, अउ गांव हरे जो बोड़े गांव हरे, तो दुर्ग से करीब 20-25 किलोमीटर दूर होही ना, हाँ। अंदर में 20-25 किलोमीटर के अंदर में पड़थे बोड़े गांव, है ना। तो ये हरे हमर पुराना गांव, मतलब कि मोर पापा के गांव, है ना। अउ ये बता दिया अपन ला। बोड़े गांव मतलब कोंटा गांव। वाह। मोर गांव के नाम हेवे महामाया जामगांव, मतलब महामाया, मतलब जामगांव एम। तो ये पाटन के आजू बाजू में ही पड़थे मोर गांव हा। है ना, ये दुर्ग जिला हरे मोरो हा। हाँ, दुर्ग जिला पड़थे महामाया जामगांव, है ना? हाँ। जी हाँ, मतलब दादाजी मन रहत रहिस हे। महामाया मंदिर है ना, बहुत ज्यादा फेमस है। एकरे कारण मोर गांव के नाम ना महामाया जामगांव पड़े है, मतलब एम। वहाँ मोर दादाजी मन रहत रहिस हे, अब तो वहाँ कोई नहीं रहा है। मतलब बहुत हम छोटे छोटे रहे हैं, तब फिर पापा मम्मी मन ह कमा खाए बर यहाँ आ गे रहिस हे, शिफ्ट हो गे रहिस हे बिरगांव में। तो दोनों झन के मम्मी पापा मन ह बिरगांव में शिफ्ट होइस हे। तो ये हरे आप मन के दूसरा क्वेश्चन के, मतलब दूसरा अपन क्वेश्चन करे रहे ओकर सवाल के जवाब हरे। अब बढ़थन तीसरा क्वेश्चन, चल जी पढ़। दोनों के सरनेम एक ही हरे या अलग-अलग? तो का हमन के सरनेम एक ही हरे? मोला तो नहीं लगे। नहीं लगे ना? ए कहाँ नेपाली या मैं कहाँ छत्तीसगढ़िया? हाँ। कैसे? हाँ, एक ही छत्तीसगढ़िया। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहथन कि हमन के दोनों के सरनेम हा कौन से हरे? तो दोनों के, हमन के सरनेम हा एक ही हरे। हमन दोनों झन देवांगन हरन। मैं देवांगन हरों, ये कोष्टा हरे। और कंफ्यूज में मत डाल बिचारी मन ला। एक्चुअली मैं बताऊं संगवारी हो, कोष्टा और देवांगन एके हरे। एक ही होथे। मतलब कि उप जाति कोष्टा हरे और हमर जाति देवांगन देवांगन हरे। तो हमन जो दोनों झन के, हमर मन के सरनेम हरे, वो हरे देवांगन। तो बहुत दिन से यहू क्वेश्चन के, अपन के सवाल आत रहिस हे कि देवांगन, मतलब तुमन दोनों झन एक ही कास्ट के हरो कि अलग-अलग हरो, इसे करके। तो आप मन ला भी ये वाले सवाल के जवाब मिल गे होही संगवारी हो कि हमन दोनों झन एक ही कास्ट के हरन, एक ही सरनेम के हरन, है ना? तो चौथा सवाल, उम्मीद करत हूँ कि ये वाला सवाल के जवाब भी आप मन ला मिल गे होही। तो चौथा सवाल के तरफ बढ़थन। हाँ। तो चौथा सवाल है, आप दोनों कितने पढ़ाई किए हो? हाँ। अरे, तो बिल्कुल हम पढ़ाई च नहीं करे। मैं तो अंगूठा छाप हूँ। लेकिन बाजी उल्टा पलट सकथे। अनपढ़ कौन निकलही, थोड़ी देर में आप मन ला पता लग जाही। तो चलो संगवारी हो, यही बताही कि कितना पढ़े हे अपन। तो फिर मैं हा जो पढ़ाई करे हूँ, वो हा तो मैं हा मतलब कि बीए फाइनल ईयर तक करे हूँ, है ना। और जो साथ में करे हूँ डीसीए, मतलब कि कंप्यूटर आथे ना, ओकर डीसीए के कोर्स करे हूँ। और जो मोर 12th के जो कोर्स रहिस हे, वो कॉमर्स से करे रहे हूँ। और जो एला तहाने में कॉमर्स के बाद में एला में मतलब मोर कॉलेज जाना नहीं रहिस हे। तो ओकर बाद मैं हा बीए करे हूँ, है ना, मतलब बीए फाइनल होइस हे मोर। तो फिर चलो, ये मोर हो गे, ये मोर सब्जेक्ट रहिस हे, जो मैं कहाँ तक पढ़ाई करे हूँ, का का जो अपन पढ़ाई में करे हूँ, ओला आप मन ला बताहूँ। अब ये का पढ़ाई करे हे, एला इही बताही। तो संगवारी हो, मैं हा पढ़े हूँ, कितना पढ़े हूँ? मैं हा 12th में बीए फर्स्ट ईयर तक पढ़े हूँ। मतलब एकर बाद में मतलब पढ़ाई नहीं करे हूँ, मतलब पेपर दिला हूँ, एक बार पास हूँ, एक बार हटा, छोड़, बंद कर दें फिर। हाँ, तो 12th कौन सा कोर्स करे, बता ना। हाँ? 12th में कौन सा कोर्स लेके पढ़े रहे? 12th में मैं हा कॉमर्स लेके पढ़े रहे, एक बाद बीए के तरफ बढ़ गया आगे। मतलब कि मैं भी कॉमर्स, ते भी कॉमर्स। यहू कॉमर्स, वो सेम ये भी करे रहिस हे मोरे जैसे, अब मैं भी वही करे हूँ। मतलब ये भी कॉमर्स वाले ही रहिस हे और महू कॉमर्स वाले रहे हूँ, लेकिन हमन हा कॉलेज के समय चेंज कर दें। तो ये होइस हमर पढ़ाई कि हम दोनों झन कतना कतना हमन हा पढ़ाई करे रहे, हमर योग्यता कहाँ तक रहिस हे, है ना। तो अब संगवारी हो, पांचवा क्वेश्चन। फिर बढ़थन पांचवा क्वेश्चन की ओर। तुहर गांव के नाम बताओ। तुहर गांव के नाम बताओ। तो ये वाला क्वेश्चन तो वही वाले क्वेश्चन में आप मन ला जवाब मिल गए होही। मतलब कि क्वेश्चन आंसर सीरीज में हमन बता डले रहेन कि हमन ह कौन सा गांव के हरन दोनों झन, मतलब कि दोनों झन नहीं, मोर प्रॉपरली ससुराल जो है वो कहाँ है, इसे करके आप मन ह बहुत सारा क्वेश्चन आत रहिस हे, पर एकर आंसर मैं बता डले हूँ कि मोर, मतलब मैं जो रहिथे वो गांव कहाँ हरे। अउ आप मन ला ये वाले भी वीडियो में पता लग गिस होही कि हमन के गांव कौन से हे, तब बोले एक बार बता देथन क्वेश्चन हरे तेकरे कारण। हाँ। एकदम शॉर्टकट में मोर गांव हरे जामगांव हरे अउ एकर गांव ह बोड़ेगांव। हाँ। तो चलो फिर। अउ मेन हरे जो अब हमन यहाँ प्रॉपरली रहथन वो हरे बिरगांव, है ना, रायपुर हरे, मतलब कि रायपुर से बिरगांव, है ना, रायपुर के दोनों एके हरे, मात्र 6 किलोमीटर के डिफरेंस है, मतलब रायपुर में ही आथे। हाँ। तो चलो फिर देरी नहीं करथन, छठवां क्वेश्चन के तरफ बढ़थन, हाँ। काबर कि टाइमिंग हो जाथे लेट और हमला पता नहीं रहा। हाँ। तो आपके शादी ला कतना साल हो गए हे? ता हमर शादी ला हो गए हे अभी जो अभी अभी करे। हाँ, अभी अभी करे हैं। ऐसे भी हमर संगवारी मन ह वीडियो ला देख के बोलत रहिस हे का, अभी अभी शादी होए का, ऐसे करके पूछत रहिस हे। आप मन कमेंट करके बताओ कि हमन न्यू कपल लगथन का, ठीक है? तो बता दे संगवारी मन ला कि हमर मन के शादी ला कितना साल होए हे। तो हमर मन के शादी ला संगवारी हो 3 साल कंप्लीट होइस हे, मतलब कि अभी ये 27 जनवरी के शादी ला 3 साल कंप्लीट होइस हे। और 27 जनवरी 2019 में हमर मन के हो रहिस हे शादी, जो एक दूसरे के बंधन में बंधे रहे हैं। हाल ही में हमन हा एनिवर्सरी मना हन। वो एनिवर्सरी के अगर वीडियो नहीं देखे हो ना, तो फटाक से देख लो एक बार। कैसे जी? तो अब चलथन साथ। एनिवर्सरी सेलिब्रेशन करे हन, थोड़ा बहुत घूमे बर गए हन, माता के दर्शन करे हन, हाँ, वो चीज, वो वीडियो बंजारी माता भी हवे। अगर आप मन बंजारी माता के दर्शन नहीं करे हो, नहीं देखे हो, तो वीडियो में आप मन ला देखे बर मिल जाही। तो संगवारी हो, चलो बढ़थन फिर सातवां क्वेश्चन की तरफ। आप दोनों एक ही स्कूल में पढ़ाई किए हो क्या? किए हो? क्या? किए हो? ना बाबा ना। नहीं किए हो ना? नो। तो संगवारी हो, आप मन के जो क्वेश्चन हवय, आप दोनों कोई एक ही स्कूल में पढ़ाई किए हो क्या? तो संगवारी हो, हमन दोनों कोई एक दूसरे स्कूल में, मतलब कि एक ही स्कूल में हमन पढ़ाई नहीं करे हन। और गे तो रहे हों मैं पढ़ाई संगवारी हो, आप मन ला बतात हूँ, ए है ना मोर सन पढ़ूं करके गे रहिसे, और वही समय मैं ना टीसी निकाल के मैं दूसरे स्कूल में चले गया। एकर सन नहीं पढ़ने करके मोला। पर मैं है ना, मतलब कि मोर सहेली मन बोलिस हे। और ये है ना, का बोलथे, आ गे रहिसे, एडमिशन तो ले ले रहिसे, अब मैं ह निकल गया वहाँ से, तब का कर सके, एडमिशन यहू ले डरे रहिसे, टीसी थोड़ी ना, तुरंत थोड़ी निकाल सके, ते मतलब मजबूरन 1 साल ले या 2 साल ले पढ़िस हे, है ना? 2 साल। 2 साल ले पढ़िस हे, और थोड़ा सा पढ़ाई थोड़ा टफ रहिस हे, तेकरे कारण वो निकल गए स्कूल से। वो पढ़ाई टफ रहिस हे? अरे, मतलब कि वहाँ से पढ़ाई थोड़ा सा ढप जी। ढप रहिस हे, मतलब ते टफ केहे हस, ते टफ केहे हस। टफ और ढप एक ही जैसे। अच्छा। ढप अलग होथे, टफ अलग होथे। अच्छा, बोला था सोना। ओके, ओके। तो ढप। हाँ, ढप रहिस हे। ढप हो गई रहिस हे। मतलब कि ना, वहाँ के पढ़ाई सही ढंग से नहीं होत रहिस हे एकदम, मतलब वो स्कूलेच के माहौल ना थोड़ा खराब लगे मोला, अच्छा नहीं लगे वाले स्कूल ह, ओकरे कारण मैं वहाँ से निकले हूँ। ओकर बाद मैं ह अपन जो 11th और 12th class है, ओला मैं ह दूसरा स्कूल में पढ़े हूँ ना। तो ये भी आंसर मिल गई कि हमन दोनों कोई अलग-अलग स्कूल में पढ़े हन, एक स्कूल में हमन ह नहीं पढ़े हन, है ना? तो संगवारी हो, ये वाला क्वेश्चन के तो जवाब आप मन ला मिल गए होही, उम्मीद करत हूँ। तो चलो फिर आठवां क्वेश्चन। नेक्स्ट क्वेश्चन, तोर मइके कहाँ है दीदी? तो मोर मायके कहाँ है ना, एला भी आप मन ला दे दे हो रिप्लाई। एकर भी रिप्लाई आप मन ला मिल गए है, और यहाँ आगे आप मन वीडियो देखे हो तो ओमा भी रिप्लाई आप मन ला मिल गए होही। हाँ, पर जे संगवारी मन है ना, मतलब जे संगवारी मन नया नया आ रथे, सब्सक्राइबर रथे, मतलब कि नया जुड़ जा रथे हमर मन के साथ मा, पर ओमन नहीं जानत रहे, पर संगवारी हो एक बार अउ बता देता हूँ, लव स्टोरी पार्ट 1 में और क्वेश्चन आंसर सीरीज के पार्ट 1 में पूरा डिटेल से आप मन ला जाने बर मिलही। मोर मायके कहाँ है ना, मिल जी आप मन ला, है ना, तभो ले एक बार आप मन ला बता देत हूँ। बता दे जी, तहीं तोर ससुराल कहाँ है? मोर ससुराल है ना, बिरगांव में है, और इतना पास में हवे ना कि गाड़ी के ना एक एक गियर लगाए रहिबे ना, तभो पहुंच जाबे, दूसरा गियर लगाए के जरूरत ही नहीं है। तो कैसे तो ऐसे बिना कॉल थे, इसने जाकर ना रेंगत, काबर गाड़ी में जाथस? नहीं, तो ससुराल में जाबे तो गाड़ी में जाबे, तभे तो कैसे संगवारी हो, ढाग होना चाहिए। ढाग होना चाहिए। ते बोलबे तो ट्रक में चले जाऊँ। ओ, ट्रक में जाबे। तो संगवारी हो, ऐसी मजाक करत हूँ कि हम मोर ससुराल पास में हेबे, एक मोहल्ला बस के आड़ में हेबे, त बिरगांव में है मोर ससुराल है, मतलब कि एकर मइके। तो संगवारी, आप मन ला पता चल गे होही कि मोर मायके है बिरगांव में, तो यहू क्वेश्चन के आप मन ला जवाब मिल गे होही। त आप मन ला सब्बो क्वेश्चन के सवाल के आप मन ला जवाब में ह अब दे डले, है ना जी? दे डले, हाँ, मिल गे होही आप मन ला सब्बो क्वेश्चन के आंसर के जवाब, है ना? त और कोई भी क्वेश्चन होही तो आप मन कमेंट करके जरूर पूछ लूहू। हाँ। ओकर जवाब दे बर हमन हमेशा ही हाजिर हन। बिल्कुल, आप जैसे मन के सेवा कुछ भी डाउट रथे ना, कुछ भी डाउट रथे तो आप मन ला सिर्फ कमेंट में पूछ ले करो, हमन ओकर कमेंट के जवाब ला दे दे करबो, ठीक है। तो संगवारी हो, आज के जो क्वेश्चन आंसर सीरीज वाले जो व्लॉग वीडियो रहिस हे, ओहा अतने तक रहिस हे। अगर व्लॉग वीडियो आप मन ला पसंद आ गे होही तो संगवारी हो, आप मन यहाँ तक देख डरे तो इतना तो फाइनल है कि आप मन ला ये पसंद ही सबो क्वेश्चन के सवाल जवाब मिल गे। हाँ। तो आगे तो संगवारी हो, आप मन हमर व्लॉग वीडियो ला अतना दूरिया तक देखो, अपन कीमती टाइम ला निकाल के देखो, तेकर लिए आप मन के लिए बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद है। तो संगवारी हो, वीडियो पसंद आ गे होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करो। हाँ, बिल्कुल अपन हमर वीडियो में नया आए हो ना, तो बिल्कुल अपन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो, ठीक है। तो फिर आप मन से हमन यहीं पे लेवत हन विदा। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। बाय बाय।